बीते काल मैटलीखंड अंतर्गत चालसा स्थित पुलिस कैंप कर ऑपोजिट एगो बेसरकारी होटल में तराई डुअर्स management and developers private limited कर ओर से All Is Well, a complete solutions for Ayurvedic product, yoga and wellness pre launching कार्यक्रम कर आयोजन करल जाए रहे। विशेष करके ये दिन उपस्थित रहा चंदन लोहरा, आनंद खरिया और कंपनी कर प्रमुख सदस्य मन। देखो पूरा रिपोर्ट। स्टार्ट हुआ, कब स्टार्ट हुआ, कहाँ का है और इसका मैनेजिंग डायरेक्टर कौन है, हम क्या है, सारे विषय में आपने सुना। तो मैं आपको छोटा सा एक कंपनी का प्रोमो बताना चाहता हूँ। सबसे पहले तो जोहार। ये तराई डुअर्स के इतिहास में एक पहला पन्ना दर्ज हो जाते कि हमार कंपनी बीते अ, अ, बीते कुछ दिन पहले 21 मार्च के हमार तराई डुअर्स में पहली बार तराई डुअर्स मैनेजमेंट एंड डेवलपमेंट कंपनी कर एक लॉन्च हो रहे, जेकर में विशेष करके हमरे देखिला कि आज के समय में ये जो तराई डुअर्स के क्षेत्र है कि यहाँ कलकत्ता कर कंपनी, दिल्ली कर कंपनी, मुंबई कर कंपनी, बैंगलोर कर कंपनी बनावे ना और कई सारा ऐसा ऐसा बिजनेस प्लान की यहाँ कराए ना, जेकर से आज तक हमरे नहीं देखे पाही कि बहुत सारा कंपनी आलन, लेकिन हमर इस क्षेत्र कर उन्नति कुछ मिली कह के। तो से जगह एक अच्छा विचार हमर कंपनी कर कई सारा डायरेक्टर और एग्जीक्यूटिव डायरेक्टर संगे शेयर होल्डर मन मिल के हमर तराई डुअर्स बिजनेस मैनेजमेंट एंड डेवलपमेंट जो प्राइवेट लिमिटेड कंपनी है, से कर बीते 21 मार्च के लॉन्च होलक और आज के दिन जे 7/9/2025 के सेकर में हमरे इसी कंपनी के और एक पार्ट ऑल is well कह के, ये टोटली हमरे जानिल कि हमर आदिवासी समाज विशेष करके आयुर्वेदिक चीज में बहुत विश्वास करीला। अगर हमर दांत बथा होल भी हमरे एकर आयो मन कहन की एंड्री दतुन करबा, है ना? हमर पेट बथेला, हमर आयो मन कहन की गरम पानी में नून लगाई के पिए के पड़ेला। हमर कोनो जगह बगरा बथा होल, हल्दी डबकाई के ओके पियाए ना। अगर हम इनके सांस और खोखी मन के दिकदारी होला, हम इनके लहसुन मन के, आदि मन के गरम करके ओके चबुआए ना। हमरे देखिल कि हम इनके बुखार होवेला हल, हमार आजा आजी मन कांसा बाटी के गोड़ में रगड़ के बुखार के छुड़ात रहे। तो ये सब का रहल? ये सब टोटली आयुर्वेदिक चीज रहल, जे प्राकृतिक संगे जुड़ल है और स्वास्थ्य संगे जुड़ल चीज मना है। तो हमरे देखते जाती कि धीरे धीरे हमर इस क्षेत्र से ही जे आयुर्वेदिक के जरिए हमर जे पुरखा मन दीर्घ आयु तक जीले और उके हमरे समाज मन धीरे धीरे हेराते जाती, से ले कंपनी के सोच होलक कि नहीं, अब हमर जे इस क्षेत्र है के के आयुर्वेदिक की ओर लेगप और इस लेते हुए इस क्षेत्र में उन्नति का रास्ता के भी खोजब। हमरे ये बात के भी जानी कि इस क्षेत्र में सबसे ज़्यादा कम आय करे वाला, चाहे बगान में रहे वाला, वन बस्ती में रहे वाला इंसान मन जीला और सबसे ज़्यादा समस्या है कि हमारे जितना भी युवा पीढ़ी मन है, वो मन लगिन यूज रोजगार कर कोनो साधन नहीं के। हमरे इस कंपनी के जरिए जेकर जेकर भी घरे छोटे मोटे भी जमीन आहे, जेकर जेकर भी खेती बाड़ी बना है, जेकर घरे छोवा मन कर काम काज करे के, इनकम करे के रास्ता न के, इस कंपनी के जरिए वो तमाम घर में एक रोजगार के साधन बनाए कर प्रयास। चंदन जी, एक प्रकार का इमेज नहीं दिसल, जेकर से आदमी मन भरमाए जाए और भटक जाए ना, लेकिन इस बार रौरे मन शायद ई कंपनी में पार्टिसिपेट भी करी और साथ ही साथ रौरे ये बताकर प्रयास करूँ कि किस तरह से मुहैया प्रदान करी आम जनता कर लेकिन तराई डुअर्स में? देखो, इकर एकदम सिंपल सा चीज मन है कि बहुत कोनो हार्ड वर्क नहीं के। रोरे जानिला कि रोरे कर घरे खेता है, रोरे कर घर कर भीतर एक ठो आंगना है, रोरे कर बारी झाड़िया है, ओके का का काम में लगेगा। लेकिन आज तराई डुअर्स में देखब कि अगर यह छोटे छोटे बस्ती दने आजकल ढेर ग्रीन एक ठो तैयारी चलत है ना? आज पशुपालन चलत है, आज सुअर के सरकार बैंड करत है, काले कि ओकर जरिए बहुत कुछ बीमारी फैले। लेकिन हमरे जेकर में सबसे ज़्यादा पशुपालन ऊपर ध्यान रखी। हमारे यहाँ पिगरी कर फॉर्म है, हमारे यहाँ देसी मुर्गी कर फॉर्म है, हमारे यहाँ मछली पालन कर सुख सुविधा है। उसने ही हमरे ढेर किस्म कर जे दूध बनकर जो पालन है, वो सारा चीज़ के हमरे इस कंपनी के द्वारा निर्मित करके मार्केट में एक रोजगार का साधन सबके लिए बनाए कर प्रयास करी। आम जनता का किस तरह से लाभ उठे या ब्रांचेस या किस तरह का सुविधा के मुहैया आज करे? हमर प्री लॉन्चिंग रहलक। इस प्री लॉन्चिंग में हमरे 50 जन व्यक्ति के जे मन कंपनी से जुड़बाई, से मन के लागिन विशेष ऑफर आहे कि उ मन के लागिन क्लब मेंबर कर आगे हमरे एक ठो जगह बना है। अगर 50 जन व्यक्ति क्लब मेंबर में जुड़बाई हल उके हर किस्म कर फैसिलिटी मिली, जैसन ओके टीए कर फैसिलिटी मिली, ओकर इंसेंटिव जे मिलल से तो मिलबे करी, ओकर घूमे फिरे के लिए जे अलाउंस मिलेला से भी मिली। और ये क्लब मेंबर जमन 50 जन हवन, वह मन ही आज के दिन में वेल ऑल is well कर जे हमार मार्केटिंग जे आज प्री लॉन्च होलक, सेकर आने वाला 20 तारीख के माल बाजार में जो लॉन्च हो जाते, वहाँ यह 50 जन व्यक्ति मन ही हमार इस कंपनी कर जे प्रोडक्ट्स मन हके, जे पूर्ण तरह से आयुर्वेदिक हके, इस आयुर्वेदिक प्रोडक्ट के हमार विशेष इस क्षेत्र में होए वाला बीमारी मन से, जैसा हम इनकर पुरखा मन जे लखे हमरे जब तखन बतियाली, उसने ही आयुर्वेदा मेडिसिन मन तैयार करे, ओकरे जरिए हमरे इस क्षेत्र में स्वास्थ्य की ओर एक कदम आगे कर विचारा है। जितना भी आदमी मन संवाद कर जरिए और सोशल मीडिया कर जरिए इस चीज़ के जान के इंटरेस्टेड रहा, एखन वर्तमान में उमन का लेके संपर्क करी रह? एकर में हमरे विशेष हमर जे वेबसाइट आहे, ठीक है, हमर जे तराई डुअर्स मैनेजमेंट डेवलपमेंटल जे प्राइवेट लिमिटेड कंपनी आहे, सेकर वेबसाइट आहे, ओकर जरिए रोरे सर्च करब हल पाई जाब। संगे संगे ऑल is वेल कर जे हमर वेबसाइट है, सेकर जरिए जा फल हमर संगे फोन कर माध्यम में डायरेक्ट संपर्क में जुड़े सकिन और आवे वाला भविष्य की ओर कंपनी के संगे जुड़े सकिन। प्री लॉन्चिंग कार्यक्रम आज जे रहे, ये प्रमुख रूप से के उपस्थित रहे? आज हम इनके प्री लॉन्चिंग कार्यक्रम में हमारे जितना भी डायरेक्टर बॉडी है, बोर्ड ऑफ डायरेक्टर बना है, सबके उपस्थित रहे। साथ में हमरे जे बीते सात आठ ठो मेडिकल कैंप, ये आयुर्वेदिक प्रोडक्ट कैसन आहे का, सही में काम करेल कि नहीं करेल, इस विषय में जब हमरे जहाँ जहाँ मेडिकल कैंप कर रही, वहाँ कर कई सारा महिला मन आए रहे और उमन आज खुद बताते कि इस प्रोडक्ट खाए के मन कर विशेष का का फायदा होलक, से कि खुद उमन के बता लेन। से हमरे आशा करिल कि ई जे हमार आयुर्वेदिक प्रोडक्ट है, हर घर कर हर बीमारी ले काम आ सके। रौर के नाम और डेजिग्नेशन? मैं डायरेक्टर है को हमार डुअर्स तराई प्राइवेट लिमिटेड कंपनी कर और साथ ही हमार ऑल is वेल कर मेंबर है। Thank you so much, sir.